एक गांव में एक भूखन नाम के आदमी रे, भूखन नाम के आदमी। अब बहिन के नाम भी वही हिसाब से रखने रे, भूखनी। कभी कभी देख लेबै कि मेल लगा के भी नाम रखे छै। एक भाई के नाम कौन मनमोहन, तो एक भाई के नाम कौन प्राण मोहन, एक भाई के नाम कौन वासुदेव, एक के नाम कौन वासुदेव। कभी कभी लोग मेल लगा करके भी नाम रखते हैं। तो भूखन जी के बहिन के नाम रहे भूखनी। तो भूखन जी दहेज के अभाव में बहिन के शादी गरीब घरों में करी दिल। अभी जो हम लोग बेटी की विवाह करते हैं, जिसको जितना पैसा है उसी के अनुसार बेटी उस घर में जाती है। कत्तो पढ़ने छो ओकरो मन्ना नहीं छै। सैकड़ा में एक आध लोग ही हैं जो शिक्षा पर कर लेते हैं। चलो भाई बेसी पढ़ लो लिख लो, जो कम मोह दिल के कोई बात नहीं, लेकिन बेसी लोग वही है दो पढ़ ले जे हमरा कन की नौकरी करे लगते जितना लेबे। तो भूखन जी के बहिन के शादी गरीब घर में हो गए, नाम रहे भूखनी। परिस्थिति बहिन के एहनो अयलै कि बहिन के घर में खाए के अनाज नहीं रहे। 3 दिन के भूखले बहिन अयलै भाई के यहाँ। बेटी के ऊपर जब विपत्ति आवे छै त नहीं रहे पर एक आशा रहे छै, लेकिन my बाप रहे छै बेटी के बेसी आशा छै। My बाप नहीं रहे छै कुछ निराश हो जाए छै। भूखनी बेचारी 3 दिन के भूखले अयले भाई के यहाँ। मानो में रह के जाए के साथ जाऊं, कुछ मिलले न, मरसगा भात भी मिलते खाइए ले। केने भूख है न दुख दोसरो ने हो। जेन है भूखनी दुआरी पर चढ़ले न, भूखन जी के पत्नी के दिल लहरे देखी के, ननद के देखी के, तब ऐलो छै देबै कलेजी पर सी थरियाम खैते पानि है दिल लहरे। पहले ननद के देखलकै त दिल लहरी गेलै बिना आघनी है। धान लाड़े रे, धान लाड़े रे। भूखनी के भौजी है, पहले हमरा खाय ले दे भौजी, हम 3 दिनों भूखलो छी। भूखन जी के पत्नी के खाय की हम की धान करी खाय ले, हम अपने 2 दिनों से भूखलो छी, धान दै छियै सुखै ले, आब सुखतै उठबै तालुक बैठो तब बनेबै तब खइयो। हमरा घरों की खर्ची छै। भूखनी कहलकै कि भौजी है कुछ दे दे खाय ले, मरीज वो भूखे। कहलकै हम की दे दियौ, जा देखो घरों में की छै, कोठी में होते मकई खोली खाय दियौ, मने जड़ला मनुष्य। भूखनी बेचारी तखनिए लौटी गेली। अब लौटी गेली कि खाली की जेबे घर। गेले भाई के खेत में खेसारी बुनने रहे, ओकरे साग तोड़े लगले कि सागे तोड़ी के लेके चलो जे। साग जे तोड़े रहे न, भूखन जी अयले के बहिन गेले ने घर खाय पिए ले साग तोड़े छै। कहलकै भैया तोरो खाय पिए के अकाले छम, हम की करियो। भौजी कहलकै कुछ ना छै, घरों खर्ची बड़। भूखन जैन कहलकै कि अच्छा बहिन, तोरा घरों में खाय पिए के दिक्कत छौ। कहलकै, भैया, 3 दिन भूखले अयलो। कहलिए, खैबो भौजी? कहलकै, नहीं छै कुछ खाय। कहलिए, सागे तोड़ी ले चलो। अखन तऽ भाई भी धरती पर छै, बहिन के दुख के समझै छै। बहुत आदमी तऽ नहिए समझै छै। भूखन जी कहलकै, बहिन, तो साग तोड़ी चल, तोरा जब खाय पिए के दिक्कत छौ, हमरा रहते हुआ दिक्कत तोरा हो जाए, धिक्कार छै हमरो देहो के। चल, हम कल जाइ छी। साग तोड़ी भूखनी तऽ गेलै। भूखन जी अब सोचे, बोराम गहूम करबै, गड़ी पर लादबै, पत्नी पूछबे करते, केकरा देबहो? कहबै बहिन के। आ बहिन के नाम लेबै तऽ झगड़ा करबे करते, आ झगड़ा करते तऽ तनिटा हमरो बीपी बढ़ी जाइ छै, हमहूँ चार लाठी दैये देबै। कहीं थाइमेट खाय लेलकै तऽ महगे पड़ी। मारबै ने, मनसूबा से काम लेबै। भूखन जी अयलै, अयलै, माथा पर हाथ धरी बैठी गेलै। पत्नी कहलकै, की होलो? माथा में दर्द हो गेलो? दिहौ नवरत्न के तेल लगा के। ये ना कहिए नहीं, बैठे रहो, नवरत्न तेल लगा दिहौ। भूखन जी कहलकै, नवरत्न तेल लगेला से की माथा ठंडा होत? हम जे कहलकै से कहने। कहलकै, तोरा नहराम या घिन लगी गेलै। की कहलो? नहराम या घिन लगी गेलै? कहलकै, हाँ। के कहलकै? कहलकै, एकटा घोड़ैया जे रे शक्कर लाधी, वही बतेलकै। कहलकै, नहराम घिन लगी गेलै, भैयो सबके घर जरलै। कहलकै, तोर है भाइयो घरोस्ता घनिये उठलो रहो, तोरो भाई के घर जरी गेलहन, तब पड़ोसिया सबके भी जरलै। कहलकै, भाई सबके घर जरी गेलै, खाय छै कहाँ? कहलकै, मुखिया जी जे जितने छन वही खिलाय देलो। कहलकै, मुखिया जी कतो दिन खिलेतै? तनटा तहु मदद केन दो। मरबा पर रुसी गेलो रहो भैया, वहन के है घड़ी खोली दे देलखौ। आय भैया, कहने दिन रहते, दू चार बोरा गहूम चावल देना भो। भैया, घर जरी गेलै, केना रहबै गे माई? आय हम नहि जानलिए घर जरी जेतै गे मैया गे। भूखन जी कहलकै, अच्छा, कोनो पीटो ने, जे देबो दोहो। भाइयों के नामों पर गहुमक डराम उमटाइ देलकी। बेचारा 3 बोरा गहूम लाधी लेलकै गड़ी पर। पत्नी के लिए 2 बोरा चावल लेने जाहो, पति के देने रखो। अब कुहरे के जरूरी नहीं छै, जे देबहो आइ पहुंचाइए देबो। 2 बोरा चावल लेलकै। कहलकै, 1 बोरा चना के दाल लेने जा, कहे देने रखो। कहलकै, एक टीन सरसों के तेल ले ले, ओहो दे देलकै। कहलकै, खबौनी छाँकै छियौन, हमरो भतीजा जे छै ने, सुग्गा के ठोर रंग रंग भतीजा छै, तनटा बुली बुली खैतो, खबौनी छाँकै छी। भूखन जी कहलकै, छाँकन खबौनी। खबौनी जे छाँकै, ओहि खबौनी में 1 टकिया, 2 टकिया, 5 टकिया सिक्का देने जाय। पति कहे, नहीं नहीं, आघा 2000 टका जो खबौनी में नहीं गेले तब की? ऑर्डर मिललै ना, यारू दोकानी से 500 सब खुदरा के अनलकै। 1 बोरा खबौनी छांकी देलकै, गाड़ी पर लाधी के ओकरे नहिरा ही ने बटियैले। बेचारी कलेजी उच्चो भए गेल। जैबै कहिए तऽ हमरो बड़ाइ तऽ होबे करतै। गेलै तऽ ओकरे नहिरा हिने घूरी के अपना बहिन कन चलो। कहलकै, हले बहिन, खो तब 2, 4, 5, 6 महीना तक आ एक बोरा खबौनी देले छियो, केकरे नहीं दी हैं। कहलकै, अगल बगल वाला भैया नहीं देबै। कहलकै, नहीं नहीं, नहीं दी हैं। खबौनी में घूस देलो छै, घूस। कहलकै, कथी घूस छै? कहलकै, 1 टकिया, 2 टकिया, 5 टकिया सिक्का मिलतौ। अब देखिए, कहलकै, हले बहिन, गड़ी बर्दा भी तू ही रखी ले, हम्मे खरीदी लेबे, खेती करिहे बहिन बढ़िया से। सब चीज देलकै, गड़ी बर्दा भी दे देलकै। खालिए उ नसियाइले। अभी भूखन जी पिछुआ में रहे, भूखन जी के साला पहुंची गेले दुआरी पर। अब बहिन गोड़ पगड़ी कान है, हो भैया, केना तोरा घर जरी गेलन हो भौज भैया, हो मुखिया जी, कते दिन खिलेथन तोरा हो भैया? चाउर गहूम खबौनी भेजने जो, गाड़ी नहीं मिलल रास्ता भैया, नहीं मिलल। भाई अइलो रे कन्हैन से के बहिन कन खैबै। जहिनो बात बोली देलकै, भाई हो गया जे हम आघिन उठी गेलै। अगर कहिए आबै नहि रहियो, अइलियो तऽ हमरो घर जरिसते आँय, कहने जरते हमरो घर, तोरा कर गोर ने धोबो हे, चल लियो। केना घर जरी गेल हम हे, चल लियो। अब भाई गोसा पोसा के चले गेले, बुझी गेले काल एकरो बहिन अइलो रे गे मैयो। आइ पौगली करल काटा का चले गेलै गे माई। सब चीज दे देलकै गे मैयो, सब चीज दे देलकै, बहिनियो के गड़ी पर लादी के गे माई। आय के लगे है। अब भीतरे भीतर बड़ा गुस्सा उठला, अच्छा हमरो दुश्मनिया जे खैने होते उ खबौनी, ई त बदला लेके छोड़बै। भूखन जी जब अइलै न, पत्नी के मुंह फूली भए गेलै गुस्सा से, कदम मार बोलै नहि। अब मनसूबा बनाबै कि केना बदला लेबै। संजोग से गांव में एक सरंगी बजेने एक जोगी जी अइलै, बगल में गाबै रहे, सगरे गोपीचंद मांगी चांगी खई रे गोपीचंद, बहिनी के नागरिया। सगरे नगरिया गोपीचंद मांगी चांगी खई रे। जी के पत्नी जोगी के कहलकै, हे हो बाबा, देखे जौन ये जोगी बनलो छो। कहलकै, हाँ, टटके टटकी बनलो छी। कहलकै, 2000 टका तोरा दै छियौ ने, तो तनीटा झूठ बोली दिहो। जोगी कहलकै, की झूठ बोलबौ? कहलकै, हम अपना बेटा के हाथ देखाय देबौ, तो कहियो एकरा शनिचरा गढ़ छै आ हम पूछबौ ने केना गढ़ कटतै, तो कहियो कि नंदोक बोलाय ले ई अंगना में चौका गोबरोक लगा के पीढ़िया पर बैठाय दहो, चार लात ओकरा मारबो तब गढ़ कटी जेतै। यह बात तो बाबा बोली दियो। हे वह दुआर के आबो ही न। 2000 पहिने देलकै। भूखन जी द्वार है बैठलो रहे, जोगी अयलै न। भूखन के पत्नी बेटा के हाथ देखा देलकै, देखो बाबा, हमरो बेटा के सुखन तो धरले छै, आँख सब पीला होलो जाय रहलो छै, देखो तो कोन बीमारी धरले छै। जोगी के तो सिखैलो रही करे। जोगी के एकरा तऽ मतलब शनिचरा गढ़ धैल छै, ई हुआ पर पूर्णिमा तक में एकरो रसीद कटी जेतौ। कहलकै, बाबा, गढ़ कटतै केना? कहलकै, ननद छाउन? कहलकै, हाँ। कहलकै, बोलाय ले एतबारो रोज आ चौका लगा दियो गोबरो के, अंगना में पीढ़िया बैठा दियो, दू चार लात पीठी पर मारी दियो, गढ़ो कटी जेतै। हम जाइ छी। जोगी तऽ गेलै। अब पत्नी कहे भूखन जी के, हमरा नंदोक बोलाय न, हल्के फलके मारबे, कहू ना गढ़ कटी जाय। देखे जो बेटा सुखलो जाय, छठ माय के मांगलो बेटा के, तैयो देखे छो शनिचरा गढ़ धन। भूखन जी दिमाग लगेलकै कि एहनो गढ़ नहि सुनै छी, नंधैक मारला से पीठी पर गढ़ कटे, जेकरो मतलब जे एकरे हाथ छियै। भूखन जी कहलकै, ठीके छै, जब एहनो बात छै तऽ हम बहिन के बोलाय लेबै आ हल्के से मारियो। कहलकै, हाँ, हल्के से मारबै। कहलकै, जाइ छियै तऽ बहिन कन जेबै तऽ कुछ संदेश देबहो? कहलकै, हाँ, दै छियौ। आ मियाँ तऽ जड़लो रहबे करे, एक हरिया दही रहे, दहियो पर बिढ़नी के छत्ता बैठा के कपड़ा बान्हि देलकै कि ले ले जा। भूखन जी देखी लेलकै, घुर घुर कोन चीज करै छै? ऊपर है झलकल ई बिढ़नी टहली दहियो पर के। जा जा, कोई बात नहीं। गेलै तऽ बहिन के यहाँ उन्ने गेलै कुछ दूर, कोने कोने ससुराल यही ने चली गेलै। दहियो घड़िया धैल के ओसरा पर सासुआ कहलकै, माय, भूखा गेल छियौ, जल्दी खाय लानो। अब कहे दुल्हा जी, की दे दिए खाय ले? कहलकै, दही आनै छियै, चूड़ा चिन्नी आनो ने, हम खाय ले। अब सास का की पता, चूड़ा चिन्नी थरिया में देलकै, दही जे नहीं खोलकै, पूरा बिढ़निए मुँह में बैठी गेलै। मैयो गे मैयो गे मैयो गे मैयो गे। जब बिढ़नी भमहरलकै ने, कहलकै, दुल्हा जी, कहनो दही आनलो? बिढ़नी उठा के ले आनलो, पूरा मुँह में बिढ़नी काटी लेलकै। भूखन जी कहलकै कि माँ जी, तोरा नातिक शनिचरा गढ़ो रहे, कोई बता देने रहे कि नानियो के बिढ़नी काटते न दिया आधा गढ़ो कटी जेते। अब बिढ़नी काटी लेलखुन, आधा गढ़ो कटी, आधे बचलो। कहलकै, आधो गढ़ो केना कटतै? कहलकै, तो जेबहो न, तोरो बेटी न हल्का से दू चार लात पीठी पर मारी देतौ न तऽ गढ़ो कटी जेतै। कहलकै, मार लगतै तऽ लगतै, बिढ़नी काटलकै तऽ काटलकै, नातिक गढ़ो तऽ कटी जेतौ। कहलकै, आइए चलो, एतबार छै आ तनिटा मुँह कान झाँपी लग, गामो टोलामे जानै छै सभे रंगक लोक छै। मुँह कान झाँपी कैले। भूखन जी के पत्नी अंगना में पैल है, चौका लगेने रहे, खाली है गोबरो के एकटा पीढ़िया धऽ देने रहे आ बोढ़नी में समौआ के मजबूत से ठोकने रहे। भूखन जी ससुरक लेले एले, बैठाय देलकै पीढ़िया पर, कहलकै देखो एकटा आदमी आरो बोलले कि जकरा मारते न तो ओकरा मुंह झाँपले रहना चाहिए, तो मुंह झाँपले छै तऽ हल खैस मारियो, कमजोर तऽ जानते जो बहिन छेबे करै, भीतरे भीतर कमजोर छै, आये तऽ दुनिया से भेंट भेजते। माग बैठा देलकै, जब बोढ़नी छिप्पा पगड़ी मारे समौआ लगे पीठी पर बोले गद्दा लगाए लात लगाए मुक्का। जब बूढ़ी के प्राण जाबे लगले न कहलकै बेटी नाती जैते जैते हमरो श्राद्ध करिए दे भाई। जब मुँह उघार लगे कहलकै मैयो गा तो ही पकड़ा गेल है केना तो ये धुप्पा साथ चलो एने गे मैयो। सज्जन, संसार में जो दूसरे के प्रति जलते हैं वह स्वयं गड्ढा में गिरते हैं। हर माँ बहन को चाहिए ननद को देख करके जलना नहीं चाहिए, ननद को भी चाहिए कि भौजी यदि हैं वह बड़ी माता के समान है, इसलिए भौजी भी जो कुछ कहे वह काम करना चाहिए और भौजाई को भी ननद से जलना नहीं चाहिए। जो दूसरे के लिए गड्ढा खोदते हैं वह स्वयं गड्ढा में गिरते हैं। ऐसी नारी राजा शिवी की पत्नी नहीं थी, वो तो महान सुंदर विचार की नारी थी। पत्नी बोली पतिदेव आपके शरीर में मांस नहीं है, कहिए तो मैं अपने शरीर के मांस काट करके तराजू के पलड़ा पर चढ़ा दूं। आइए हमारे ये रुदल सिंह का मम्मी घर सधवा निवासी 101 रुपये दान स्वरूप में दिए हैं। बोलिए प्रेम से आनंद कंद भगवान की जय। आहा। पत्नी बोली पतिदेव आपके शरीर में मांस नहीं है, आज्ञा हो मैं अपने शरीर के मांस काट करके चढ़ा दूं। अब बताइए कि राजा श्री की पत्नी भी कितना सुंदर विचार की नारी थी। सिर्फ सुंदर नहीं, विचार भी सुंदर होना चाहिए। सुंदर विचार किसे कहते हैं? जो दूसरे के दुख से दुखी हो जाए और दूसरे के सुख से सुखी हो जाए, किसी को देख करके जले नहीं, उसे सुंदर विचार कहते हैं। जलना नहीं चाहिए।